तम कोनी, तम तीनी चारी बी। हा, एकली। अरे, 10 आदमी की जरूरत नहीं, अकेला काफी हूँ। वाह। हा नी। गणेश महाराज के जास। छोरा धोळी माय। छोरा धोळी माय। याडिया म हानु किदी, याडिया म नु किदी, येती भजन वच काई। येर वास्ते बलाय काई तमोन? मुद्दो मांड मेलो छे मुकाबला। हॅलो। एवढी हानूच करतो हिंडची सुंग। लारू एवढी मस्त बोलून गोच कची। बराबर छे नी? पण केला गेलो। महाराज हानूच करीची, हानू का करच? ई कती मिस्टिंग समळे ना। ई कुकाई कररोच को मन आज, कुकाई दिखारोच को। भजन सोपा छेनी। एन गणेश महाराज कच। हॅलो। लपकेन काई सोपा छ काई हो? आचे आचन धोवच ढेरू। ओन मालम जात कुण छ जको। हा। ते मस्त बोलीची रे। वा। हेडी राचो तेरो जीवन तनको। हा नी। तन काई केला गो? हा। काई केला गो तनु? बाहेर भरोशे खाऊ। बाहेर भरोशे खाऊ करन तळी तनु सुटी नी बापी। हा। मरेर पाणी आई भामन जिलकेरे हुंडी अंगई बी। ए, तोर भरोशे खारूची। हम खावा नी हम। ए, 3 दिन चला माई। बाईबल क्या भरोशे किस तो? हानू ती समज काई? भजने ध्यान रे द्यावं लागायचं। वाह। केवढी भजन, केवढी काई। शब्द ही शस्त्र आहे, जपुनी वापर करावे। एक शब्देती सीता चली गई, 14 वरस वनवास भोगी, 14 वरस वनवास। हा, हा। 3000 नाक दिनो। वाह। करना की मोठपण, वो काय हो बच्चा? हाव नी। सेना मालम छे। ओके भजन जमेनी। मग कुछ तमेन भजन। वाह। अन मुद्दाम देन भजन जाईनी। ये हानूच करते हिंडे। याडी मा हानू किती आहे? याडी मा हानू किती? अरे, तू हानू कर रो छी काई? मन ओडी डर लागरो, तू छी काई करन ताणे। हानू करब जमज काय? मनक्या कसा रच? हा, हा। मर्दानगी मनक्या रच। वाह। मर्दानगी नाही बोलच मनक्या। हा। ए भिया, ए भिया, आ मत लावू। काही मत लाव। बंद करू। नाही मग बंद करणार गुजेवडी। पाणी द्यायचे, काही द्यायचे आव। भजनच वाच। हा, भजन वाच। हा, हा। कारण संत केला गे। काय रा? का केरजो? का? शब्द इसम का केला वापर करो बराबर। हा। हाय? कारण संत केला बाबू। काय? भक्ती जेनी साधी बोली, सुळे भरेरी पोळी रे। एकेरी दिवाळी केरी होळी। ए भक्ती किती मीरा रे बाई। वा, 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 वा। ए धरा। ए भिया। विठ्ठल येतो साईराय। वा भाई। आजे आजे लगा के सोई। बोल, बोल, बोल। ए नामा घुसा जावा गोईरा। भगते रे साधी बोली, सुरे भरेरी पोळी रे। केरी होळी, केरी दिवाळी। ए डबा डबा वाजिया डोळे रे रा। नाना पाटेकर काई के गोष्ट बिन मालूम छे? एक मचर साला। हा। कोको काही बणा देता को। कोण रे? हा। मन वाटे ऊ मचर यानच काटो काही को। ए, तू हेड बस। मन देखे तो वंदून। देखलो, खोटो कोनी केर, देखलो। हाव नी। याडियो। हा, देखलो याडियो। नानी, भुरियाळ नानी देखलो मन। देखलं, देखलं। असो पुत्र मळेनी नानी डबल। हा, देखलं। पिळो जरच, लांबो लचकच। ए। हा, वाडो जाडोच। देखलो याडी म्हणा आज दन। देखलो। हा, डबल आहे नी। डबल आहे नी हा महाराज। मळू नी। ए, आज मळगो तमेन। सवार परबाती देखेन मळ जावस। सवार परबाती देखलो। हा, सवार परबाती देखलो धापन। देखलो। हा, 4 वाजता समाधी लेवाळच, तम सेवेन आवजो। तू केरोची ना देखलं करन। म्हणजे मग का समाधी लेरोची? हा, तू केरोची नी। म्हणजे? आज दन देखलो कस। हा। हा, देखेमच भलाईच महाराज। का हा? का हा? कसो को वाटरोच को मन आज। वर पार्ट गळे ढिले छ कच वर। सर्व्हिसिंग रोज करच कचू। यार सर्व्हिसिंग गिर्व्हिसिंग काहीच छेनी। का हा? हा। का हा? यार जंग खागी मशीन। यार मशीन पिस्टन चलो गो। यार मशीन पिस्टन चलो गो। वा। आब यार मशीन काम कोनी कर का, यार मशीन धुवाडो जास्त फेकरी छे। यार वरा छेनी। हा। वो वराली आपणे सरी कर रसु। हा रे। ये। बारक्यासो छु। वा। देवा थापा छु। हा, हा, हा। नेपालेरो? नेपालेरो? पच कतेरो? हा, पण नेपालेरो देवा थापा। धन्यवाद रे दो। हा वा। पण संत प्रमाण देन जावच। काय? ए भिया। हा। संत राईर पर्वत करच। हा। संत भगवानेन येनी। आहा। भगवानेन येनी। येनी रा। संत करच। हा। संतेर विषय साथ। हाव नी। काई केला गो? काय? हिरो? हा? तेलेर भाव बढगे से गो, आपण काय वतारा नाही। आहा। वताराचं काही? आहा। आपण वताराही नाही, आणि वर काहीच करा नाही आपण। आहा। काहीच करा नाही। हा नी। तेलेर भाव 160 कोनी, 260 जायद, 560 येद। काय तू, काय येगो? येगो मामा? येगो? हा, हा। दुसरंच काही। कतराई जरी ये, हा, तरी आपण काही कर सकानी का? हा। आंगाडी विचार करो, केन निवडायच आणि केन निवडायच नाही। हा। कुणसी जर निवडाय, आपण कुणसी जर निवडाय, ऊच पार्ट। हा। काही रेवाळच? काय आवाळ छ आपले कन? का आपण आता निवडायर वात केन आयच का? हा, हा, हा। हो, बापू वास्ता आयचा। हा, हा। केर वास्ता आयचा? बापू वास्ता। तर कळे नी? हा। तर कळे नी? कळच नी। कळच नी? हा, हा। हा, बस मन येन येंडो वाटायची। हा, बस। हा, करन तो लोक येंडो करायचं। हा। करन संत के लागे। हा। ए भिया, वा। परमान देन जावच। हा। भजनेर मुद्दो काही छे? वा। आणि आपण काही केरेचा। हा, हा। करन संत के लागे। वा। हे बाबू धारे दांड मारे। बोल, बोल। हा। बोल, बोल। वा, वा। हे बाबू धारे दाडे मारे। एक जोगी आयो ता बाया तारे नवघरे मा, एक जोगी आयो ता। झाडी डुंगारा फरज रे, उजो ते मारो जाय। वा। हे झाडी डुंगारा फरज रे, उजो ते मारो जाय। वा। हनु भजन बोल लागत। येन भजन कच। हा, उ टीव्ही कच, भीतेपच कर रिमोट आणि तमार हातेम कच। पच केर हातेम रेवाळोच? हाव रे। रिमोट केर हातेम रेवाळोच? हाव नी। रिमोट आपण्याच हातेम छे नी? हा। तो उंदर हातेम छे? हा, छे, छे। हा, हा, आपल्या हातेम छे रिमोट। वा। हा। कोई कोई कच, काकी, कोई कोई कच, बाई मनक्यार लार लक्ष्मी रच करन ताणी। वा। कच नी? हाव नी। सेच कच। या बाल्यारी ऊच वात केरो तो। बाई मनक्यार लार लक्ष्मी छे रे, मनक्यार लार रच। हा, बरोबर। हाव नी, खर वात केरो छू म। हाव नी। हा, बाई मनक्या लार रईच नी। मनक्या लार रच। मनक्या लार कु काई तमन कु? हा। बराबर छ? हा। तम के महाराज हानू कु काई केरो छो? हाव नी। पछ वो लक्ष्मी छ नी? छ, छ। छ नी लक्ष्मी? हा। पछ वो लक्ष्मी आंग जारी छ। हा। फक्त लारती हाक मार। लक्ष्यान। हाव नी? कोण लक्ष्या? तू? तार लक्ष्मी आंग जारी छ। आंग जारी छ। हावा। फक्त ओन केता। हा। होटो फररीची कोनी? लक्ष्मी छ नी? हा। होटो फररीची कोनी? ऊ कु करे, याडिये, आ टांडरो कु काई करो छो कोई? हा? याडिये, जादे घरे सामू या। काकी, म पचाऊचे, पचाऊच, पचाऊच। लक्ष्मी छ नी? लक्ष्यान केन देख तो। हा। मनक्यान केन देखो। हा। तू होटो फर कर। हा। तीन जाळा देऊ कच, मन मत केस कच तू। हा। तू शेर वाट जाय, वा। मार मत जाय। पण केर लार लक्ष्मी छ? मनक्या लार। मनक्या लार छ। वा। बाई लार काई छे, बाई फक्त अतरा छ, सारतन काम करणो, कमाल छरे वंदु रे बी। काकी तमार कमाल करू छे, तमारे डरू छ नी? छे? फुट कोनी? पण तम कमीत कमी 4 वाजता ती उठ जाओ छो। 4 वाजता। हा। उठो छो। अन राते 9 वाजेलो काम करो छो। वा। ना, कुटका खाओ छो तम? हा? काई वात छी? हा नी, लक्ष्मी। लक्ष्मी छ नी? वा। हा? लक्ष्मी का कुट खाओ छो? लक्ष्मी कुटका खाओ छो? हा, मुंडो आचो छे नी। हा। भुराळणा नी बराबर छ नी? तू मस्त, खरो का? का कुट खाओ छो तम? हा। बोलणो बराबर छे नी। काई? बोलणो बराबर। तमार मुंडो। हा। आ बोडी मस्त सभा माटी। हा, बेट हुबोच। हुबोच, वन काई केणो? चौके माई। चौके माई काई केणो? हा। भिया, हा। ओडी जारो छी, हा। हमारा घरेवाळा मेल दो। कतरा मर्यादेती आवचू। हा, हा। तम हानू कुछ काय? हा। नणदोई, ओडी जारो छी काय? हमार वांद्रे तो मेल दा दस्य। पछ का कोनी कुटे वो होटो आणताणी? हा। का कुटो कोनी? हा। वती कुचू, मस्त बोल। दारू माटी पिनाव गो, दारू पिलन जरा आवगो। हा, तो नरमोगार बोली चाय। कसं बोलीची? वो परती रिशाम आयो। आयो। हा, वन केरो। ए। ए, हिरो। मत, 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 मत। हा, हा। मत, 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 मत। नानके, नानके बाल बच्चा जाडी कधी मार दीस पटकन मर जाई, ना वनवास जाय। तो हानू कोचू काय? नाके नाक लगा दियो। हा। मार। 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 हा, तार बापेरीच तर मार। पौवर बापेरी काय दुसरे रच काय? पासेरी तीन दच। पासेरी गावच। हा। करण संत कचा। हा। जोडे माई देखला रे। वा, वा, वा। हे अन मारो जाय। बोल, बोल, बोल। हे जोडे माई देखला रे। वा, वा, वा। हे अन मारो जाय। बोल, बोल, बोल। पिरो, जोते माईती अन्ने मायो, अन अन्ने माईती बापे कन आयो। वाह। बस बापे कन? हा। रिदो की रिदो कोनी? रिदो रे रिदो। रिदो? हा। कतरा दन? 2 महिना 21 दन रिदो। कतरा दन? 2 महिना 21 दन। भजन बोलो। वाह। भजन बोलो, म कोनी केरो। हा, हा। असो भजन बोल जाचो। वाह। सेर मनोरंजन ये जाणो। वाह। अन काहीतरी लोकून हा। मळ जाणो। वाह, वाह। चाले तो, म कोनी केरो। मनोरंजन चाले तो। तू का मुंडो चढान बेटूची? तू काई खायची काई म्हणा तू? म तमेन काई कोनी केरो बापू। तमेन बापू रे बापू। हा। हानू देखरो सूर्य नी। हा, हा। हा? केन? अन तोन केन तरी काई कर लीची तू? तम कोनी, तम तीनी चारी बी। हा, एकडी। अरे, 10 आदमी की जरूरत नहीं, अकेला काफी हूँ। वा। हा नी। गणेश महाराज के जास। वोन मालम छ, तू भळो कोनी छी। ऊ भळो वच। ऊ राम राम भजाजी, ऊ तो तमेन गाडी मन घर काई मालम है, तू आए माल रखो तमार सोबत। हा। वोन मालम छ गणेश महाराज झटको। वा। कसो पटको। कोण? बोली तो है। वोन मालम छ। आसोले वाले ला रहा है तू। देखा बाई दे। हा। पिरो? वा। करन संत के लागे। काय? हा? 2 मिना 21 दन बापे कन। हा। 2 मिना? 21 दन बापे कन। याडी कन? 9 मिना 9 दन। कतरा मिनार जन्म? 12 मिनारो। शेर। टोटल यार। हा, सब लोकुरो 12 मिनारो जन्म। सब लोकुरो 12 मिनार जन्म। हा। महाराज, लोकुरो 12 मिनारो जन्म। शेरा। हा, जे बेटे जेर बी 12 मिनारो जन्म। 12 मिनार। बाई मनक्यार 12 मिनारो। 12 मिनार। हा, ये मई छिचार बेटे जेरी 12 मिनारो। शेरा 12 मिनार। ई डपडा वजारो जेरी 12 मिनारो। 12 मिनार। हा, थाळे वजारो जेर 12 मिनारो। एवढी जिलकरो जेरी 12 मिनारो। पण महाराज 7 मिनार छ जन्म महाराज। खूप काही। मग साताळ्या छू। म्हणजे? हा। म्हणजे? 6 मासी कूक रकच मार याडीर। हा। 7 मिनाम जणा की मन। मग तार याडी खाण्यार काय? हा, ओरिजिनल र। म्हणजे? तमार शेर 12 मिनारोच। 12 मिनार शेरा। फक्त 7 मिनारो मारोच। का? उपरेर दोई महाराज तम राते राते 3 मिनार गोळ लादो। तो मारा हाते माय जाणो तो मैं दोईन गाडीम दाबा मारूच। पण तू तारा पेर जीक तार याडीरो। अब काई वेगो महाराज भेन, काई गलत बोल दिनो मग तमेन। तू तारा पेर जीक तार याडीरो। मग मार बापेरो। खरो? हा वर। देख बे ना। केर मारा पेरोच। तारा पेरो। हा। एकलेरच? कोनी महाराज। दोईर बी छू। दोईर छी? हा, याडीरी छू, बापेरी छू। हा। हा। पण तोन धणी छ क तांडरी? हा? तोन धणी छ क तांडरी? पागल गेल छी काय तू? म्हणजे? मनक्यान कधी धणी रच काय रे? ऐ। मन तांडरीच महाराज। कतरी? अरे तारी। अरे एकच छ नी? पण तमेन धणी छ क तांडरी छ? अरे काय पिसोची काय रे? से तांडरी छ नी म्हणून। ए, गजब बेस। से तांडरी वाळ छो। आते जान धणी कर। तू। बे एवढी दाख। तू, तू। धणी करणू लागच। हा। धणी कर आते ती जान। हा, वात तार खर छ महाराज। हा। मग धणी करू छू। तू धणी कर। काही अडचण छेनी धणी करे। काही अडचण छेनी। आक तकलीफ काही छेनी मन धणी करे। धणी कर। पण मार घरेरीन कत दबाऊ? मग धणी करले बोन कतर काढू? के ना? मार घरेवाळी। तार घरेवाळ्यान धणी छे काही? हा, मग छू नी। वनी छ। हा? तू छेनी। दुसरी बकम छ। मग तू भजन बोले नाही तू आता मार वराडे नाही। मग कोनी खोटो केरो। हा। ध्याने मात्र येतो। वा। काकी, तमेन काय वाटच, तमेन मार काका एकच छ करन ताणी? हा। छेनी, छेनी। हा। एक अलगच छ। हा। हा। छ, गोकमेलीच वो। छ, कुंवारपणी री छ। हा? अरे मस्त रे तू। अरे हाव नी? छनी? रे दर रात भरो आम्ही ना आता तू। म्हणजे कु काही? वंदू पण छनी खेळ आपणो। का हा? अहो, सोयन लेगीत लेगी ना तो माटी पण काय ले जाऊ काय आपल्याला? म्हणजे? अहो, काकी ले जाऊ बिचारी आपल्याला। काकी कोनी? हा। मग खरो कचू काकी। हा। म्हणजे काय, कु काही केरो करन की होता? हा। बराबर छ? कुंवारपणे रो। तमारे तीज पेरच नी? हा। तीज? पेरच। पेरच नी? बस बोर झपक्यान जावचं ना? हा। पेलो। वा। पण सात येडो मारो छो तम पोरेन सात येडो। वा। करन धणी पेलो छ तमारो। धणी। धणी पेलो। आणि दुसरो। ई पचा दुसरो। वा, वा। ई सांभाळ्यान काई करीची। ई काळो किसना छी। वा। एन काई करेर छ। हा। करन धणी मन मालम रे मारो वक्ती चाया आवच करन धणी। हा। पिरो, वा। करन संत केला भजन मुदेप ले जावा। हा। आणि चालू विषयान सुरुवात करेर जांग। वा। छोरा धोळी माय। छोरा धोळी माय। छोरा धोळी माय। बोल गया। कतरा अवघड वात छ। हे, म मार बापेन जन्म दिनो छु। वा। हा। राम नी। वा, वा, वा। होय। मार बापेन जन्म दिनो छु म। शाबास। पेलो म। हा। पेलो। तू। म। हा, पच तार बाप। पच मार बाप। पच तार भाई। पच मार भाई। पच तार याडी। हा म्हणे। काई? पच तार याडी। हा। हा, हा। मस्त रेवण लागच। हा, मस्त। भजन सोपा छ काई? हा। सुबू? वा। काई खागे रे? हा, हा। पण कळो कोनी। हा, हा। का केरो छो? का? हा, हा। ये भजन बोलना कोई बच्चों का खेल नहीं। वाह, वाह। बच्चों का नहीं। हाँ, हाँ। ये गणेश महाराज जपता है, किसी को नहीं। वटावन घरे सामने निकळो, सार रात बोललू चोकलो। वाह। हा। का येती भजन, जा, तम मनक्या भला, क बाई भला, तम बाई मनक्या भला लेर नी री सर। काई दोई जे मनक्या ही कोनी भला, बाई मनक्या ही भला, काई भला लिदे, काई नको, मनी कळरो कोनी तमार काई से सब। हा। हा, हा। वो हानू हानूच करतो हिंडच, म तो केरोच काई से काई। येन जोड एकच आवाज फक्त। आवाला हम। तम कचो नी महाराजन पुरच करन। महाराजन काई पुरे नी। आहा। महाराज, मस्त 10,000 कशान चावच कच। हा। तम कचो, कचो नी? देता देता महाराज 10,000 घणे कच। काई करा, टोल नाका अलग। हा। वाटे पर टोल नाका। गाडी अलग। गाडी अलग। वा। टोल नाका बस, टोल नाका बसे कोनी। दुसरं टोल नाका तमेन मालम छे। हा। कारण जास्त पिसा मागू छु मग। वो टोल नाका जास्त मागच। हा। 100 रुपया खिचली दे बात। तो मागे हो। तुला रुपया देतो म्हणे। तुझ्या घरी लक्ष्मी लयच येते म्हणे। हा। इमानदारी कमीत कमी आतरा गंज पडोच। वर रफियार। लक्ष्मी आई जकोण धासगी पर। हा। खोटो कोनी केरो, उ टोल नाका। हा। काई कोनी पुरो मनक्यान। हा। जुना मन जकोण 10 रुपया मागो काले ना। हा। काले हमारे एवढी कार्यक्रम आहे, 10 रुपया मागो। हाना किदो। 10 रुपये द्या। मै उतरो गाडी माईती, मै खोडेल। सुभाष भिनी खोटो कोनी केरो। हा। मै उठो। मेरे को दे। काय रे? हा, किती असो? 10 रुपये। हा, मग लागो, तम कच बेसो, आज दूच नी मको। केला कुके, यावर कन दिलो, कुके, मै उतरो गाडी फाटक काढ लागो, वर कन गो, मै भी नाचा, मेरे को दे बोले। मारकन ढाटो उजी आरे कोनी सा, बा मारकन कोनी आरे का हा? वर मालम जी, ई वसोच छ काई को। बंद कर दिनो उठा तो मन नाचे रो बाबा। कारण ईज बटन डबल लेवाळो छु। चाय रे तरी मारा हातात। हा। तातो रेद, ठंडो रेद। करण चालू साहेब, शीतल कैलास राठोड, उंदो समद 11 रुपया, आणि पारुबाई सुभाष राठोड, ओर समद 11 रुपया, सुभाष अमरू राठोड नी? राठोड, ओर समद 11 रुपया, कैलास सुभाष राठोड, ओंदु समुती 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू टाइम वेगो। वीणावाळी मौली। अन पूजू करताणिया बेर बेर माई तम कर लियो नखरा रे। अन दुसरे बेरम घरडन आडता लूचू रे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब।